प्रभुरामस्तोत्रम्। देहेन्द्रियैर्विना जीवान् जडतुल्यान् विलोक्य हि जगतः सर्जकं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुम्। अन्तर्बहिश्च संव्याप्य सर्जनान्तरखिल जगतः पालकं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। जीवांश्च व्यतितान् दृष्ट्वा तेषां हि कर्मजालतः जगत्संहारकं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। सर्जकं पद्मयोनेश्च वेदप्रदायकं तथा शास्त्रयोनिमिहं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। विभूतिद्वयनाथं च दिव्यदेहगुणं तथा आनन्दाबुनिदं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। सर्वविधं च सर्वेषं सर्वकर्मफलप्रदं सर्वश्रुत्यन्विदं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। चिदद्विद्वारकं सर्वजगन्मूलमथाव्ययं सर्वशक्तिमहं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। प्रभानां सूर्यवच्छात विशेषाणां विशिष्टवत् जीवानामशिनं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुम्। अशेषचिदचिद्वस्तु वपुष्कं सत्यसङ्गरं सर्वेषां शेषिनं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुं। सकृत् प्रपत्तिमात्रेण देहिनां दैत्यशालिनां सर्वेभ्यो भयदं वन्दे श्रीरामं हनुमत्प्रभुम्।